राम राम बाबा। राम राम। आजिर কথা রাতির কথা গোটে ভাবি করি মুই পুরা পুরা বেলে মনটা খুশি রହୁছে খুশি নি রহে বা বেলে মুই গোটে রাতি গোটে চিন্তা গোটে কেন যে মোর গোটে পলি গুটে গলা তো কানা হইছিলা কি রাতি যেতকি বেলে মুই খেই করি আমার ঘরनु বাহারলি টিকে বুলমা আর টিকে মজা মজলি কি করমা বেলে রে পলেলি हां बाबा যেতকি রে পলেলি এতকি বেলে আমার ট্রান্সফর্মার পাকে हां से ब्रिज जिन अछि जी हां राइट हां तो काना हिचे की मके बचो बोलछि के हमर से चमरू के सुनता हां हां बाबा हला हां तो म एली गामचा उठे पिली छे हां धान तो बुनी चंतले हाय चास बुनी चन मुई देखली गेडा गुडी उठे एने की तेने देखली गेडा गुडी नि मिला अमेरिका पुडा उठे मिला मके बचो देख देख गोचा तोले लुकिछि बोलुछि से हां हां मके मारी दवाना हां तो म के मारी दवा बोली कर मुई देखली पुडा उठे भांगी आनली से गोचा के पिटु से खुटा के पिटु बचा होबी बोलुछि हां से काना गोटे हेडफोन लगाइला रे हां बसिछि आ मका दे करछि हंसुछि जेते बेले तमे से बुटा लोटा के मारी बुलुछि तापर मुझे जेतकी बेले आइली काहे लगा ता बुटा लोटा के मारी बुलुछि ओरा भोकुआ कांडे ती एका कहउछु जे मके बचो हे गोचा न लुकिछि हां साइड देख जल्दी टिके बचा हो तो मुई बेले किए गोटे इरा मारबा लागती व्यवस्थित बेले मुझे गोचा खुटा के मुई पिटी देखि बुलुछि हो किन लगो से लुटपुटी गलु हां तेन के मुई फ्री फायर गेम खेलु छी अरे बुआ बोलुछि से हेती कथा तो पछे कहला होय परे जानलु जे से मोबाइल ले खेलु छी कान नहीं करी मार लगई छी पिटो दे देलना जल्दी के दे मके बचा बोलछि तो काने घुटका लगई करी से मके देई कर हसी से कथा रे तमे निके आज निके तोर माइन अलगा ने अछि सेटा के आगली अरे ठीक है ये कथा के मुझे चिंता मने चिंता कलो हो से कथा के देखो बड़ा कथा बोली गाय छिल चोरौ से जंगल पाके खेत थे बुझलो तो सिते बिले गुटे जिन बाउंस दी कर जिन बनुथिले मचा बोली कर मचा हां से मचा ऊपर दे कर धान के जगह लोग मन तो ई पिला गाय छिल चोरई कर से जंगल के जाई আর উপরে যাই করি সে কাই বলে মকে বচাও বাঘ মকে ঘিচি নউছে বলে তো গাছ ছাড়া লোক ধাই আসো যে সতে কি বাঘ ধরলা কি বলি করি বুঝলো কি আইলে দেখুন যে বাঘ নেই কি খাবে না সে উপরে মোচা উপরে বসি করে নিকে লোককে ভোকা বনে তো সতকে সত বাপা গোটে দি সতে বাঘ ধরিছে সে পিলাকে আসে ডাকুছে গাছ ছাড়া লোক আসো বুয়া মকে বাঘ ধরিছে বলি করি গার লোক কানা ভাবলে জানো বাবা हे सुके रोडुचे बोली कर भाबले लास्ट के काना हला बागटा नी करी खाई दाला एंता भी हेसी ए फोरजू ओई फप जिन इतो के तो से कांटा बोलसे 4G ओई से 4G रे 5G हला नेट के स्पीड चालू छे तो जिनटा 5G की कांटा गोटे बोलुछ जे हे जिन कथा नी के एंता भी ही पारे दुनिया ने बुझलो कि नी तो मोर कहबा अर्थ हला जे से आमके जिन भोकुआ बनेला परा कला আর তুমি নিকে বুয়া তাকে কেনটা হেলা বলি করে বাড়ি বুড়া ধরি করি বুঝি গলো বুড়া লোটা কি মারি মুরা পকালো সেনতা সে হসুছে আমকে নি হসুছে সেদিনে বি সে ভোকুয়া বনেইতিলা মাত্র বা সতকে সত তাকে ধরি করি নি গলা এন্টা বি হেসি তাকে যদি আর কেন যে মারা পিটা করিছিল বলে ই এবা আমাকে বাঁচাও হয় PUBG দেখতি দেখছি সারা PUBG খেলুছে বুয়া সে ফাঁদে পড়ি দিবা এটা হলা কথা বা আমার দর্শক মন के एती ओडे कहू छे तमे हम कार मन के और कार दिल के दुखेबा लागती नहीं छे इटा उटा हमें रियल स्टोरी के नी करी हमें बनौचू और भितरे हमके क्षमा करबे যদি ভুল থিলে আমি এটা মনোরঞ্জন লাগতি বনুছু ইটার কার মন के आघात हमें नहीं करबार और इटा जिनटा रियली थीम जिनटा कि आजिकाली युवपीढ़ी मने जिन 4G काना जिन कहउचन सेटा जिन खेलुचन से जिनिस रे लोक मने जिनके ताकर कथा के नहीं करी जिनके रियली भाबुचन मात्र सेटा रियली नहीं से जेतु ताकर खेल रे से मस्ती होचन
पबजी खेलबाटा किछि बड़ जिनिस नै छे खराब नहीं से कि पबजी केंडा जे आमे खराब जिनिस नै नहीं कहबा कहबार किंतु फ्री टाइम देखो आर घरे सोयला बेले सुंदर आकार सुंदर आकार खेलो जिनटा কিন্তু কো বাহারে তুমি নাই করো नहीं करो আর যদি কলে সেটা যদি দুসরা লোকের উপরে যদি প্রভাব পড়ি যাবা আর সে জিনিসটা যদি অলগা মাইন্ড কে নিয়ে যাবা মাইন্ড কে জিবা তো টিকে খারাপ নিজের লাগি একা ক্ষতি হবা নিজের একা ক্ষতি হবা এতকি একা আমি দর্শক বৃন্দকে আমি কହୁଛୁ আর জিনটা কি আমি দুই জন এসএন চৌহান আর মুই ক্ষীর সিন্ধু নিয়াল আমি এটা আপন মানকে দর্শক মনকে এটা বতাইবা লাগি আমি চাହୁଛୁ